ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री आवास योजना के मुद्दा ल लेके छत्तीसगढ़ विधानसभा के दूसर दिन आज विपक्षी सदस्य मन करिन बहिर्गमन। कार्यवाही दिन भर बर होइस स्थगित। आज रायपुर म रन फॉर सीजी प्राइड म मुख्यमंत्री के संगे संग आने आने उमर के 20,000 ले जादा लोगन मन लिन भाग। विजेता प्रतिभागी मन ल मिलिस नगद राशि। अउ प्रदेश म अब तक करीबन 1 करोड़ 85 लाख लोगन मन ल टीका के पहिली डोज। काली दुरूग जिला म चलही टीकाकरण के विशेष अभियान। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के दूसर दिन आज विपक्षी सदस्य मन ह प्रधानमंत्री आवास योजना के मुद्दा ऊपर सरकार के जुवाब ले असंतुष्ट होके बहिर्गमन कर दिन। सदन के कार्यवाही दोबारा शुरू होए के बाद विपक्षी सदस्य मन ह गर्भगृह म पहुंच के शोर शराबा करिन, जेखर बाद सदन के व्यवस्था के तहत विधानसभा अध्यक्ष ह ए जम्मो झिन ल दिन भर बर निलंबित कर दिन। प्रश्नकाल के बाद शून्यकाल म घलो इही मुद्दा ऊपर सरकार के जवाब मांगे गिस, त विधानसभा अध्यक्ष ह सदन के कार्यवाही ल दिन भर बर स्थगित कर दिन। आज सदन के कार्यवाही शुरू होतेच नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ विपक्षी सदस्य अजय चंद्राकर ह प्रधानमंत्री आवास योजना के बारे म पूछिन कि राज्य सरकार ह आने-आने योजना बर करजा लेथे, त फेर ए योजना बर घलो करजा काबर नइ ले जा सके। एखर जवाब म पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह किहिन कि करजा लेके घलो सीमा हवय। राज्य सरकार के बजट अउ आने खर्चा ल ध्यान में राख के एला चुने जाथे। मंत्री के जवाब ले असंतुष्ट होके विपक्षी सदस्य मन ह सदन ले बहिर्गमन कर दिन। दोबारा कार्यवाही शुरू होए के बाद घलो शोर शराबा जारी रिहिस, जेखर बाद विधानसभा अध्यक्ष ह कार्यवाही ल दिन भर बर स्थगित कर दिन। एखर पहिली मुख्यमंत्री भूपेश बघेल ह करीबन 21 अरब 8 करोड़ 63 लाख रुपया के दूसरा अनुपूरक बजट सदन के पटल म राखिन, जेखर ऊपर सदन म काली चर्चा होए के संभावना हे। उहें, प्रदेश म हर साल 14 दिसंबर के छत्तीसगढ़ विधानसभा के स्थापना दिवस के मउका म छुट्टी रही। आज विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह सदन में एखर घोषणा करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म छत्तीसगढ़ सरकार के 17 दिसंबर के 3 साल पूरा होवत हे। ए मौका म आज रायपुर म रन फॉर सीजी प्राइड राखे गिस, जेमा आने-आने उमर के 20,000 ले जादा लोगन मन शामिल होइन। मुख्यमंत्री ह बिहनिया 7 बजे गांधी उद्यान चौक ले झंडा देखा के ए दौड़ के शुभारंभ करिन। दौड़ म भाग लेवइया स्कूली लइका मन ले लेके जम्मो प्रतिभागी मन म उत्साह देखे गिस। 14 साल ले जादा उमर के पुरुष वर्ग म मुकेश कुमार अउ महिला वर्ग म प्रियंका साहू ल विजेता घोषित करे गिस, त उहें 14 साल ले कम उमर के बालक वर्ग म करण साहू अउ बालिका वर्ग म कामिनी साहू ल पहिली स्थान मिलिस। ए मौका म मुख्यमंत्री ह लोगन मन ल संबोधित करत किहिन कि हमन जउन नवा छत्तीसगढ़ गढ़े के संकल्प ले हवन, ओला पूरा करे म आगू बढ़त हन। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ राज्य ह देश अउ दुनिया म अपन विशेष पहिचान बनाए हे। कोरोना संकट के दौरान घलो प्रदेश म विकास के काम सरलग चलत रिहिस। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश ल आने-आने क्षेत्र म राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। ओमन छत्तीसगढ़ के दिव्यांग पर्वतारोही चित्रसेन साहू के विशेष रूप ले जिकर करत किहिन कि अपन हौसला अउ संकल्प के सेती विश्व के तीन महाद्वीप मन के उच्च शिखर म जीत हासिल करे हे। मुख्यमंत्री ह माउंट अकोंकागुआ पर्वत म उंखर अवइया अभियान बर चित्रसेन साहू ल शुभकामना दे के संगे संग 12,60,000 रुपया के मदद घलो दे हवय। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह किहिन हे कि देश के 55% ले जादा पात्र आबादी ल कोरोना ले बचाव के टीका लगाए जा चुके हे। ओमन किहिन कि हर घर दस्तक अभियान ले कोविड के खिलाफ देश के सामूहिक लड़ाई ल अउ मजबूत करे हे। एती प्रदेश म घलो कोविड टीकाकरण चलत हे। प्रदेश म अब तक करीबन 1 करोड़ 85 लाख लोगन मन ल टीका के पहिली डोज दे जा चुके हे, त उहें 1 करोड़ 8 लाख ले जादा लोगन मन ल दुनों टीका लगाए जा चुके हे। प्रदेश म घलो स्वास्थ्य कार्यकर्ता मन ह टीकाकरण केंद्र के संगे संग घरो घर जाके पात्र लोगन मन ल टीका लगावत हे। इही कड़ी म काली दुरूग जिला म घलो बांचे पात्र लोगन मन ल टीका लगाए बर विशेष अभियान चलाए जाही। जिला के मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर गंभीर सिंह ठाकुर ह बतइन कि घरो घर जाके टीका लगाए बर 800 स्वास्थ्य कार्यकर्ता मन विशेष रूप ले प्रशिक्षित करे गे हे। अभियान म दुरूग जिला के ग्रामीण अउ शहरी दूनों जगह म पात्र लोगन मन ल जादा ले जादा मात्रा म टीका लगाए के प्रयास करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म समर्थन मूल्य म धान खरीदी के संगे संग कोदो, कुटकी अउ रागी के घलो 1 दिसंबर ले खरीदी शुरू हो गे हे। धमतरी जिला म 18 प्राथमिक वनोपज समिति मन म 90 महिला स्व सहायता समूह मन के माध्यम ले कोदो, कुटकी अउ रागी के खरीदी करे जात हे। जानबा के मुताबिक, राज्य सरकार ह एसो पहिली घांव कोदो, कुटकी अउ रागी के खरीदी बर समर्थन मूल्य के घोषणा करे हे। छत्तीसगढ़ देश के पहिली राज्य हरय, जउन ह कोदो, कुटकी अउ रागी के खरीदी समर्थन मूल्य म करत हे। प्रदेश म कोदो, कुटकी अउ रागी के खेती ल बढ़ावा दे बर छत्तीसगढ़ मिशन मिलेट के शुरुआत घलो करे गे हे। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, ओ स्वतंत्रता सेनानी के नाव बतावव, जेला खासी पहाड़ी के नायक के रूप म जाने जाथे अउ जेमन अपन छापामार रणनीति के तहत एंग्लो खासी युद्ध म ब्रिटिश सेना मन ले लड़ई लड़े रिहिन। श्रोता मन अपन व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथें। ए प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतिभागी के विजेता के रूप म चुनाव जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। प्रदेश म उत्तर कोति ले हवा चले के सेती जाड़ा ह बाढ़ गे हे। मौसम विभाग के मुताबिक, ए बेरा प्रदेश म उत्तर पूर्व ले अवइया हवा के सेती न्यूनतम तापमान म गिरावट दर्ज करे जात हे। काली कोरिया जिला म प्रदेश के सबले कम तापमान 8.7 डिग्री सेल्सियस रिहिस, त उहें रायपुर के लाभांडी म 12 डिग्री सेल्सियस तापमान दर्ज करे गे हे। मौसम विभाग के मुताबिक, अवइया बेरा म घलो जाड़ा अउ बढ़ही। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय ल देश के सबले बढ़िया कृषि विश्वविद्यालय म 16वां स्थान मिले हे। केंद्रीय खेल अउ युवा कार्यक्रम मंत्रालय डहार ले राखे गे राष्ट्रीय युवा महोत्सव बर प्रदेश के हरेक जिला ले तीन झिन युवा मन ल चुने जाही। एखर बर रायपुर स्थित नेहरू युवा केंद्र म काली मंझनिया 12 बजे तक अपन अर्जी जमा कर सकथें। सुकमा जिला म माओवादी मन ह एक झिन मनखे के हत्या कर दिन। जिला के पुलिस अधीक्षक ह बताइन कि माओवादी मन के कोंटा एरिया कमेटी के ए हत्या के जिम्मेवारी ले हे। जशपुर जिला के सरकरा गांव म रहइया दू झिन मजूर मन के नागपुर के तीर एक ठिन सड़क दुर्घटना म मउत होगे। ये दूनों मजूर बोरिंग लगावत बेरा गाड़ी के तीर बइठे रिहिन, तभे एक ठिन आने गाड़ी के चपेट म आए ले मउत होगे। कोरबा जिला के कछार गांव म मधुमक्खी के काटे ले एक झिन वनकर्मी के मउत होगे। अउ कांकेर जिला म जाड़ा के बाढ़े ले शहर के तीर तखार के पहाड़ी जगह म भालू मन आवत हे। काली पहाड़ी ले बस्ती म उतर के एक झिन भालू मन तीन झिन लोगन मन ऊपर हमला कर दिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री आवास योजना के मुद्दा ल लेके छत्तीसगढ़ विधानसभा के दूसर दिन आज विपक्षी सदस्य मन करिन बहिर्गमन, कार्यवाही दिन भर बर स्थगित। आज रायपुर म रन फॉर सीजी प्राइड म मुख्यमंत्री के संगे संग आने आने उमर के 20,000 ले जादा लोगन मन लिन भाग, विजेता प्रतिभागी मन ल मिलिस नगद राशि। अउ प्रदेश म अब तक करीबन 1 करोड़ 85 लाख लोगन मन ल टीका के पहली डोज दे जा चुके हे। काली दुर्ग जिला म चलही टीकाकरण के विशेष अभियान। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।